presented by Cross Music Bhojpuri। कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल नहीं जाने कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल सीना से वहनी उता हमरो सजा के लाला की गोमछिया अपन भुइये बिछा के सिस्टम अपडेट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल नहीं जाने कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल का कहिए भौजी। presented by Cross Music Bhojpuri। नल जाइनी घबराइनी तभु मौका के फायदा उठैनी पिचकारी उधर वाले जवन कहले तवन हम कइनी नल जाइनी घबराइनी हम मौका के फायदा उठैनी पिचकारी उधर वाले जवन कहले तवन हम कइनी ढक्कन उतार के दादावा से काट देले दोनों का सार के घरे आवहू में लेट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल नहीं जाने कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल जवानी जुठिया दे हम रंग जादो जी के सेट हो गईल। presented by Cross Music Bhojpuri। नंबर दिहले फेर मिली है अनिल भौजी कहले डिम्पल लाल जी शिव शंकर अही टोली के टुन टुन रहले presented by Cross Music Bhojpuri। नंबर दिहले फेर मिली है संजीव भौजी कहले मुखिया हरे राम शशिकांत लछू टोला के अमरनाथ रहले खुशबानी भौजी सुनील सागर जोरदार मजा जवन मिलल बाटे बिजली डरार अकी मामला करेक्ट हो गई रंग जादो जी के सेट हो गई।